ये कहना कि कोई ना देखल है आवत तो बाबा सूत गइल बने। मुर्गा होता का होता हाँ बाबा? ये खसी है। हंसी हो बाबा कितना अंतर्यामी बानी तो के वो चल रहे जगला में तो सब कुछ करता नहीं। छोड़ छोड़ के छोड़ दे तो सुतलो में छाड़ता नहीं बोतल खसी भेड़ा कुल देता नहीं बाबा। छोड़ दे ओके छोड़ दे बाबा फिर तो के दे दे जनात न कि बाबा सुतलो में ध्यान में बानी का। बाबा के अरे गोला तीन बाबा। अरे गर्भवती भवा बोला ध्यान में रही का सुतल नहीं नहीं हो वो के पूजा बाकी रह गेलो वो परेशान करता है आके ए बाबा ये बताई कल्याण अब कैसे होई? कल्याण हो जाई हो जी ना। हाँ ये बड़ा अकेले आइल हो नहीं खेल का एगो तार अब बताई मन के दिल के जन बात होई तो उनका सामने कैसे हम बतियाइब? नहीं तू ही का हम ही ढेर बातें अभी वो दिन के बाद जौन की देखले बनिया लोकल बा नहीं खी तो हंस कहले जा दिए बाबा हमारी इज्जत बचा ली हनी रहो। बताओ कैसे हो ना तो दर्द या तोहार हो आज कुंवार बा कालो करो बियाह होई बियाह हो जाई तन की संग झगड़ा होई तो कुल बात कह दी। ए बाबा अक्षत लेके आइल बनी एकदम ठीक कहले बारू ए अक्षत पता जेकर खून कर गर्दन धरा दे जा पहले देख ली हम अपन हिसाब से देव ला जौन बाहरी भूत रहे से उन्हीं रह जैसा बड़ी बिहार बिहार भूत बना सा हो। देखिए बाबा रवल बिहड़ भूत लोग थोड़े हुई हन ना हमारा से बिहार थोड़े बना जा हमारा से बिहार नहीं खा जा जाना तनी हमार भूत के दिले ह शनिचरी दिले ही उहे बुढ़िया देख के जा रहे बाबा जन्नी। हाँ तो सही बात बाटे। देखा हाँ जेकरा पर शक करता रू तो के भूत नहीं खे देले। अच्छा ई जगन्नाथ वो कहले बिया जगन्नाथ अब हमरो के क दियल एगो ओकर लड़की बिया जन गोरखपुर में बिया। अच्छा वो बड़का हकनी डाइन भइल बिया सवतिया पूरा गांव के डंगडोल कइले बिया हमरो के क देलस न जगन्नाथ बाबू कर बेटी न आई रहे कहतिया कि ये भौजी एगो लुगवा दे द पहिरे के हम ना दिहन यही से सवते हो जाना ताके कहले बिया हमर भातारा के मौगी। देखा वे से कहले बिया कि तारा के देख के जरतिया तारा भातार ले फंसा रहे हां जगन्नाथ हवा के लड़की ओ हाँ अब तार कुछ होखे नहीं खे देत ओकरो हाथ बा ओकरो हाथ बा तार फुलवे मारल चाहतिया ओ सबक के मार दी जो सोर शंका तक ले खत्म बे ओकर चीज है ओकरा के सटा देता नहीं सटा दी जकर खून ओकर गर्दन वो ऐसा काम कर दी का का कि ओकर मर्द के काम ही मत करो ना ए बाबा जैसे हमारा मर्द के फंसाइले बिया कोई औरी के फंसा ली दिमाग बुद्धि ना काम करे ऐसा मंत्र बा एगो ना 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 ए बाबा ओकर मर्द सलामत रहो यही छीना के मन ना करो कोई की पटावो द तार चीज खींची ए बाबा धारावा अपन दोनों ई का कहत नहीं है बाबा हाँ का धराई अरे दोनों अंगूठा है तेरे कह के हमारा मुट्ठी में धरावा हाँ अब पटक दा मुड़ी चल नहीं हर ससुरा कुल चीज खींच के आ जाओ चल चल ले लो मार खाट में गाड़ गाड़ दे 6 महीना ले हिलो मत ये बाबा
कैसे तो हमके लौके लागल। एकदम फ्रेश लौकी अब। ओहो अब देह तो हल्का हो जाई, भारी रहला। हवा हवाई हो गइल। चढ़ा रहना सना। ए बाबा हाँ अब रउआ बताई कि सब भूत उत भागुल सना। अब टेंशन मत ल, टाइम से गए आवे लो, जब जब कह तब तब दे दिया। का पूजा पाठ। हाँ अच्छा। ए बाबा एगो बात कही, हम तो रउआ कहाँ रोज रोज ना आईब, ऐसन बात बा न। हैली ही ठीक है। आ सोना के अंगूठी बा दा रउआ रख ली। अब वही के ना पड़ी। आई बाबा ऐसन करब कि 3 बरिस का 6 बरिस खातिर मना ले। एकदम चीज हमारे देही पर चढ़ के खोजता का ओहो के। हाँ देखबे बाबा संभार ले रउआ। एकदम संभार ले। अब पूजा पाठ के नहीं देबू तो कौन हम अपन घर से लगा के पूजा पाठ बाकी कर न तार दया आ गेल। हम ई कोई के ना जाने के चाही कि हमार नैहरों में 2 गो लड़का हो खा के भगवान के हम इहो ना कहब। ना तो हमार बसल बसावल घर उजड़ जाई। देखो हम इहो बात ना कहब केहू से कि 3 गो रखले रहलू। ना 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 कहब। हाँ अब पकड़ाई रहलू तब बियाह भइल जाके। ई कुल कुछ न कहब। केहू से ना कह कह। अबे कमी पड़ी ना तो अंदरवा का पूरा कर देही बा। आ तू फोन नवासी के अबई है फोनवा से एक के बेर हम नंबर देले बनी तो ना फोन लगा दे। हम मार देब, मिस कॉल मार देब। सिर्फ मिस कॉल मारब। हाँ ठीक बा। ठीक। जय हो बाबा। एकदम गर्भवती भवा। जा ये सत खेल अनुभव जा जा। हम मने जाननी कि एकदम तू 2 नंबर के बारू। हम तो जानते रहे कि 1 नंबर के बारू, लेकिन साफा तो 2 नंबर के बारू। भर सकता है लड़का ना होत रहा स। ए बच्चा जाय द घर घर में कोई कांड कर ले बारू। घर घर के इज्जत घर घर लांग गोल बारू त का होई। बे जना के नहीं के छोड़े को करो कमर के। बे अब चीज बोला था जा जा। अब तो हम लोग जा ए बाबा हम ना जाननी कि तू वही में के बारा। का हम करते बता दे रहता त घट रहता। अब देख हम डरे लाजे ऐसे ना बताओ तरनी कि तू सुन ले बर बिया होई। हां तारा मेहरारू में इनका में कबो झगड़ा होई तो कुल बात कह देबो। अच्छा तो इनका दुख लागी कि ना ये लागी। कहे कर हित करा के लिया के होती हम। कुंवार पे आदमी कुछ ना कहेला, खूब जानेला मानेला। जब आ जाली सो इसे के हमरा के देली यही सिंगरा के मान ले जलीला। अब तू न जानब खाना होना ना देलू। देली खाना दी ना। कबो कबो देलू, झूठ मत बोला। तू रोज रोज दिहा इनके। ठीक भाई बाबा। कोई दिखे नहीं हो। ठीक ठीक। रोज रोज दी हम कह देता नहीं ना देबू तो ठीक ना पड़ी। नहीं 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 दे बाबा। टाइम से दिहन हो जा झाड़ देने जा। जन खिसिया हो कहे ना किसी हो तू ही जाना तड़ा हम जानता नहीं तीसर कोई नहीं के जाना। माइयो से कह ये देर बाबा सुना जा दे लेके पटिया लिया दौड़ के जा। देखी कता नाम मालिया रे। ये तेरी खिचड़ी जय हो प्रभु। बुझाता है आज 5 लाख के हो गई का बहनी। चल और 2-3 गो चीज बुझाता राखे के पड़ी देह पर कि कुल चूल्हा चौकी कुल बता दे कि के में है चूल्हा बा, के में है दुआर बा, के में है जौन लाइटिंग करेली उ लाइटिंग बा। ऐसे नहीं कुल चीज रखे के पड़ी। ढेरे माल अभी पूर्णवासी के बोलौले बनी तो ये तेरे थोड़े जइहो कब के बचिया कुछ दिह मत, खुशी से दे सकेलू। हम मांगत नहीं खी एकदम दे दी। चला इनके धरे द पहले।